तुलसी कवचम। श्री गणेशाय नमः। अस्य श्री तुलसी कवच स्तोत्र मंत्रस्य श्री महादेव ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री तुलसी देवता मम ईप्सित कामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। तुलसी श्री महादेवी नमः पंकजधारिणी। शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी। दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम। घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम। जिह्वां मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम। स्कन्धौ कल्हारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभा। पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी। कटिं कुण्डलिनीं पातु ऊरु नारदवन्दिता। जानुनी जानुनी पातु जङ्घे शकलवन्दिता। नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी। सङ्कटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे। नित्यं हि सन्ध्ययोः पातु तुलसी सर्वतः सदा। इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतम्। मर्त्यानामृतार्थाय भीतानां भयाय च। मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत्। वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां। द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये। अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमीक्षिताम्। पशव्यं पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां। राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये। भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि। जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः। उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलिः। तुलसी कानने तिष्ठन्नासीनो वा जपेदिदं। सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधं। मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनम्। यास्यान्मृतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत्। सा पुत्रं लभते दीर्घजीवनं चाप्यरोगिणम्। बन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशैर्मन्त्रेण साधकः। शापि संवत्सरादेव गर्भं धत्ते मनोहरम्। अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्नेः स्वरूपभाक्। पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थ्यभिमुखो रवेः। कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै गृहे मम। श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत्। किमत्र बहुनोक्तेन शृणु सैन्ये सतत्वतः। यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्यसंशयम्। मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया। जपन् स्तोत्रं च कवचं तुलसी गतमानसः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। श्री ब्रह्माण्डपुराणे तुलसी माहात्म्ये तुलसी कवचं सम्पूर्णम्। श्री तुलसी स्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं। यां दृष्ट्वा पापिनो मर्त्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्।
तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम् या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्यां नापरं किञ्चिद्दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तयामर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसि सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयतां नित्यं शोभनैस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीर्हरिप्रिया तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये श्रीपुण्डरीककृतं तुलसीस्तोत्रं सम्पूर्णम् तुलसीकवचं श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीतुलसीकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीमहादेवऋषिः अनुष्टुप्-छन्दः श्रीतुलसीदेवता मम ईप्सितकामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। तुलसी श्रीमहादेवी नमः पंकजधारिणी शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम जिह्वां मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम स्कन्धौ कल्हारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभा पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी कटिं कुण्डलिनीं पातु ऊरु नारदवन्दिता जानुनी जानुनी पातु जङ्घे शकलवन्दिता नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी संकटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे नित्यं हि सन्ध्ययोः पातु तुलसी सर्वतः सदा इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतम् मर्त्यानाममृतार्थाय भीतानामभयाय च मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत् वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमीक्षितां पशव्यं पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलिः तुलसीकानने तिष्ठन्नासीनो वा जपेदिदं सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधम्
मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनं। यास्यान्मृतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत्। सा पुत्रं लभते दीर्घजीवनं चाप्यरोगिणं। बन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशैर्मन्त्रेण साधकः। सापि संवत्सरादेव गर्भं धत्ते मनोहरम्। अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्नेः स्वरूपभाक्। पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थ्यभिमुखो रवेः। कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै गृहे मम। श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत्। किमत्र बहुनोक्तेन शृणु सैन्ये सतत्वतः। यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्यसंशयम्। मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया। जपन् स्तोत्रं च कवचं तुलसीगतमानसः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीमाहात्म्ये तुलसीकवचं सम्पूर्णम्। श्रीतुलसीस्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम्। यां दृष्ट्वा पापिनो मर्त्यामुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम्। या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ। कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्यां नापरं किञ्चिद्दैवतं जगति तले। यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ। आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। अतस्तयामर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे। पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता। विष्णुमर्चयतां नित्यं शोभनैस्तुलसीदलैः। तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी। धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला। षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीर्हरिप्रिया। तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यदे। नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये। नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये। श्रीपुण्डरीककृतं तुलसीस्तोत्रं सम्पूर्णम्। तुलसीकवचं श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीतुलसीकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीमहादेवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीतुलसीदेवता मम ईप्सितकामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः।
तुलसी श्रीमहादेवी नमः पंकजधारिणी। शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी। दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम। घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम। जिह्वां मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम। स्कन्धौ कल्हारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभा। पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी। कटिं कुण्डलिनीं पातु ऊरु नारदवन्दिता। जानुनी जानुनी पातु जङ्घे सकलवन्दिता। नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी। सङ्कटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे। नित्यं हि सन्ध्ययोः पातु तुलसी सर्वतः सदा। इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतम्। मर्त्यानाममृतार्थाय भीतानां भयाय च। मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत्। वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां। द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये। अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमीक्षिताम्। पशव्यं पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां। राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये। भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि। जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः। उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलिः। तुलसी कानने तिष्ठन्नासीनो वा जपेदिदं। सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधम्। मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनम्। यास्यान्मृतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत्। सा पुत्रं लभते दीर्घजीवनं चाप्यरोगिणम्। बन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशैर्मन्त्रेण साधकः। शापि संवत्सरादेव गर्भं धत्ते मनोहरम्। अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्नेः स्वरूपभाक्। पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थ्यभिमुखो रवेः। कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै गृहे मम। श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत्। किमत्र बहुनोक्तेन शृणु सैन्ये सतत्वतः। यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्यसंशयम्। मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया। जपन् स्तोत्रं च कवचं तुलसी गतमानसः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीमाहात्म्ये तुलसीकवचं सम्पूर्णम्। श्रीतुलसीस्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम्। यां दृष्ट्वा पापिनो मर्त्यामुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम्। या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ। कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे।
तुलस्यां नापरं किञ्चिद्दैवतं जगति तले। यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तयामर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयतां नित्यं शोभनैस्तुलसीदलैः। तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला। षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीर्हरिप्रिया। तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यदे। नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये। नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये। श्रीपुण्डरीककृतं तुलसीस्तोत्रं सम्पूर्णम्। तुलसीकवचं श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीतुलसीकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीमहादेवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीतुलसीदेवता मम ईप्सितकामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। तुलसी श्रीमहादेवी नमः पङ्कजधारिणी। शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी। दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम। घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम। जिह्वां मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम। स्कन्धौ कल्हारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभा। पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी। कटिं कुण्डलिनीं पातु ऊरु नारदवन्दिता। जानुनी जानुनी पातु जङ्घे सकलवन्दिता। नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी। सङ्कटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे। नित्यं हि सन्ध्ययोः पातु तुलसी सर्वतः सदा। इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतम्। मर्त्यानाममृतार्थाय भीतानामभयाय च मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत्। वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां। द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये। अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमीक्षिताम्। पशव्यं पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां। राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये। भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि। जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः। उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलिः। तुलसीकानने तिष्ठन्नासीनो वा जपेदिदं। सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधं। मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनं। यास्यान्मृतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत्। सा पुत्रं लभते दीर्घजीवनं चाप्यरोगिणम्। बन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशैर्मन्त्रेण साधकः।
शापि संवत्सरा देव गर्भं धत्ते मनोहरम् अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्नेः स्वरूपभाक् पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थ्यभिमुखो रवेः कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै गृहे मम श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत् किमत्र बहुनोक्तेन शृणुसैन्ये सतत्वतः यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्यसंशयम् मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया जपन् स्तोत्रं च कवचं तुलसीगतमानसः मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीमाहात्म्ये तुलसीकवचं सम्पूर्णम्। श्रीतुलसीस्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मर्त्यामुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम् या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्यां नापरं किञ्चिद्दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तयामर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयतां नित्यं शोभनैस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीर्हरिप्रिया तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये श्रीपुण्डरीककृतं तुलसीस्तोत्रं सम्पूर्णम्। तुलसीकवचं श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीतुलसीकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीमहादेवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीतुलसीदेवता मम ईप्सितकामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। तुलसी श्रीमहादेवी नमः पंकजधारिणी। शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी। दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम। घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम।
जिह्वां मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम। स्कन्धौ कल्हारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभा। पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी। कटिं कुण्डलिनीं पातु ऊरु नारदवन्दिता। जानुनी जानुनी पातु जङ्घे शकलवन्दिता। नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी। सङ्कटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे। नित्यं हि सन्ध्ययोः पातु तुलसी सर्वतः सदा। इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतम्। मर्त्यानाममृतार्थाय भीतानां भयाय च। मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत्। वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां। द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये। अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमीक्षिताम्। पशव्यं पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां। राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये। भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि। जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः। उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलिः। तुलसीकानने तिष्ठन्नासीनो वा जपेदिदं। सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधम्। मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनम्। यास्यान्मृतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत्। सा पुत्रं लभते दीर्घजीवनं चाप्यरोगिणम्। बन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशैर्मन्त्रेण साधकः। सापि संवत्सरादेव गर्भं धत्ते मनोहरम्। अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्नेः स्वरूपभाक्। पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थ्यभिमुखो रवेः। कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै गृहे मम। श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत्। किमत्र बहुनोक्तेन शृणु सैन्ये सतत्वतः। यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्यसंशयम्। मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया। जपन् स्तोत्रं च कवचं तुलसीगतमानसः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीमाहात्म्ये तुलसीकवचं सम्पूर्णम्। श्रीतुलसीस्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम्। यां दृष्ट्वा पापिनो मर्त्यामुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम्। या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ। कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्यां नापरं किञ्चिद्दैवतं जगति तले। यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ। आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके।
तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तयामर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयतां नित्यं शोभनैस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीर्हरिप्रिया तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये श्रीपुण्डरीककृतं तुलसीस्तोत्रं सम्पूर्णम् तुलसीकवचं श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीतुलसीकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीमहादेवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीतुलसीदेवता मम ईप्सितकामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। तुलसी श्रीमहादेवी नमः पंकजधारिणी शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम जिह्वां मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम स्कन्धौ कल्हारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभा पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी कटिं कुण्डलिनीं पातु ऊरु नारदवन्दिता जानुनी जानुनी पातु जङ्घे सकलवन्दिता नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी संकटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे नित्यं हि सन्ध्ययोः पातु तुलसी सर्वतः सदा इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतम् मर्त्यानाममृतार्थाय भीतानामभयाय च मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत् वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमीक्षितां पशव्यं पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलिः तुलसीकानने तिष्ठन्नासीनो वा जपेदिदं सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधं मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनं यास्यान्मृतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत् सा पुत्रं लभते दीर्घजीवनं चाप्यरोगिणं बन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशैर्मन्त्रेण साधकः शापि संवत्सरा देव गर्भं धत्ते मनोहरम् अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्नेः स्वरूपभाक् पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थ्यभिमुखो रवेः कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै गृहे मम
श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत्। किमत्र बहुनोक्तेन शृणु सैन्ये सतत्वतः। यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्यसंशयम्। मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया। जपन् स्तोत्रं च कवचं तुलसीगतमानसः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीमाहात्म्ये तुलसीकवचं सम्पूर्णम्। श्रीतुलसीस्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम्। यां दृष्ट्वा पापिनो मर्त्यामुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम्। या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ। कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्यां नापरं किञ्चिद्दैवतं जगति तले। यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ। आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। अतस्तयामर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे। पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता। विष्णुमर्चयतां नित्यं शोभनैस्तुलसीदलैः। तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी। धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला। षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीर्हरिप्रिया। तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यदे। नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये। नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये। श्रीपुण्डरीककृतं तुलसीस्तोत्रं सम्पूर्णम्। तुलसीकवचं। श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीतुलसीकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीमहादेवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीतुलसीदेवता मम ईप्सितकामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। तुलसी श्रीमहादेवी नमः पङ्कजधारिणी। शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी। दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम। घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम। जिह्वां मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम। स्कन्धौ कल्हारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभा। पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी। कटिं कुण्डलिनीं पातु ऊरु नारदवन्दिता।
जानुनी जानुनी पातु जङ्घे शकलवन्दिता नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी सङ्कटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे नित्यं हि सन्ध्ययोः पातु तुलसी सर्वतः सदा इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतम् मर्त्यानाममृतार्थाय भीतानामभयाय च मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत् वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमीक्षिताम् पशव्यं पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलिः तुलसीकानने तिष्ठन्नासीनो वा जपेदिदं सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधं मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनं यास्यान्मृतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत् सा पुत्रं लभते दीर्घजीवनं चाप्यरोगिणं बन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशैर्मन्त्रेण साधकः शापि संवत्सरादेव गर्भं धत्ते मनोहरम् अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्नेः स्वरूपभाक् पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थ्यभिमुखो रवेः कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै गृहे मम श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत् किमत्र बहुनोक्तेन शृणुसैन्ये सतत्वतः यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्यसंशयम् मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया जपन् स्तोत्रं च कवचं तुलसी गतमानसः मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः। श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीमाहात्म्ये तुलसीकवचं सम्पूर्णम्। श्रीतुलसीस्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मर्त्यामुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम् या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्यां नापरं किञ्चिद्दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तयामर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके
इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयतां नित्यं शोभनैस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीर्हरिप्रिया तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये नमस्ते नारदनुते नारायणमनः प्रिये श्रीपुण्डरीककृतं तुलसीस्तोत्रं सम्पूर्णम्।